जय माता दी भैया, गोड़ लगतनी सब भोजपुरिया समाज के। आज एगो विशेष बात लेके आइल मेरे सबके बीच में। जैसे ही हमनी के देश में महामारी आ गई बा कोरोना, एकरा के लेके हमनी के परम आदरणीय श्री नरेंद्र मोदी जी हमनी के प्रधानमंत्री जिस तत्पर बानी, सबके सहयोग चाहतनी कि घर में रहल जाओ। आग्रह करतनी सबका से घर में रहल जाओ, जंग से लड़ाई जंग कइल जाओ, ए रोग से जीत मिली हमनी के। वैसे ही हमनी के भोजपुरी जगत में एगो अश्लीलता रोग बीमारी आ गई बा, बहुत बुरा बीमारी जो समाज पर बहुत बुरा प्रभाव पड़ता। ओकरा खातिर हमनी के भोजपुरी के रीढ़ जगत में कहाई ना परम आदरणीय पूजनीय चाचा श्री नंद कुमार तिवारी जी, वहाँ के बार बार चरण स्पर्श बा, गोड़ लागतनी, अभिनंदन वंदन कोटि कोटि बा नमा चाचा जी के, धन्य है चाचा जी। तो वहाँ के लागल बनी यह मुहिम खातिर कि अश्लील मुक्त हमनी कइल जाओ, अपन स्वच्छ जिंदगी जियल जाओ, भोजपुरी माता के मान मर्यादा हमनी के एकदम पवित्र रहो, हमेशा के तरह बनल रहो, बरकरार रहो। तो वही के लेकर हम गीत के माध्यम से सबसे कुछ आग्रह करतनी भैया, मान ली कम शब्द में, अपन बुरा मत मानब जा, सुनल जाओ क्या कहे के बा। अरे करिले चिरौरी जी हजूरी निहोरा, ही बतिया के बुरा जनी मानो बीजा मोरा। माई भोजपुरी खाती, माई भोजपुरी खाती यारी करी जा। चाचा श्री नंद तिवारी जी के साथे अश्लील मुक्त खाती साझेदारी करी जा। चाचा श्री नंद तिवारी जी के साथे अश्लील मुक्त खाती साझेदारी करी जा। अरे पूरा भोजपुरिया समाज से भैया कर जोरी कहरी बिनैया। माई के दामन पदागी जानी लगे, नाही तो होई जग हसैया। अरे पूरा भोजपुरिया समाज से भैया कर जोरी करी बिनैया। माई के दामन पदागी जानी लगे, नाही तो होई जग हसैया। तन मन धन से सफलता के खातिर हो, तन मन धन से सफलता के खातिर जन जन मिली तैयारी करी जा। चाचा श्री नंद तिवारी जी के साथे अश्लील मुक्त यापन भोजपुरी करी जा। चाचा श्री नंद तिवारी जी के साथे अश्लील मुक्त खाती साझेदारी करी जा। बबुआ या बचावा कही कही के चाचा समझावता रे हर लोग के। करी जा विचार अभियो से भैया, त्याग करी जाए हर रोग के। बबुआ बचवा भैया कही कही कैसे चाचा टेम्पू वालन के समझावत तरन, सबका के भोजपुरी जगत में समझावत तरन कि रोग के त्याग कइल जाओ, बढ़िया समृद्ध बनाओ जाओ अपन भोजपुरी। कैसे कि बबुआ या बचवा कही कही के चाचा समझावत रे हर लोग के। करी जा विचार अभियो से भैया, त्याग करी जाए हर रोग के। बाटे अभी समय ली जाचेती, अरे बाटे अभी समय ली जाचेती। समाज से दूर ई बीमारी करी जा। हाँ हाँ हाँ, चाचा श्री नंद तिवारी जी के साथे अश्लील मुक्त खाती साझेदारी करी जा। चाचा श्री नंद तिवारी जी के साथे अश्लील मुक्त खाती साझेदारी करी जा। लास्ट में विनती करता नहीं, सुनी जा कि भाषा भोजपुरी के मान मर्यादा बचावे के बाजे इरादा। तो दिल से दिलेर नियन अरे फर्ज के खाती करी जाए आपस में वादा। ए भैया
अरे भाषा भोजपुरी के मान मर्यादा बचावे के बाजे इरादा तो दिल से दिले रस अरे फर्ज के खाती करी जा आपस में वादा ही रवि कुंवर अपना माटी खाती मिट्टी हे रवि कुंवर अपना ई माटी खाती मिट्टी ही रौरो सभवा फादारी करी जा हाँ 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 अरे चाचा श्री नंद तिवारी जी के साथे अश्लील मुक्त खाती साझेदारी करी जा चाचा श्री नंद तिवारी जी के साथे अश्लील मुक्त अपन आर्य भोजपुरी करी जा चाचा श्री नंद तिवारी जी के साथे अश्लील मुक्त खाती साझेदारी करी जा। जय माता दी भैया लोग गोड़ लगातानी ई बात यदि अच्छा लागल हो तो विचार करब सभे बुरा जन मानब जा बाला करनी है का करब दिल में माई भोजपुरी खाती बा कुछ तो करही के बा गोड़ लगातानी भैया बताइए कैसन लागल है विचार। जय माता दी।